চাহ জনগোষ্ঠী চিঞৰি ফুৰাসকলক মোৰ পোনপটীয়া প্ৰশ্ন, চাহ গছ হয়নে জন হয়? ইয়াৰ উত্তৰ দিয়ক। অসমত আমিতো আদিবাসী হয়েই, আমি ভাৰতবৰ্ষৰ, কিন্তু আমি অসমত আমি চাহ জনগোষ্ঠী হিচাপে আহিছোঁ। बाहिरा आदमी सबके, आसाम के आदिवासी सबके तो चाह जनगोष्ठी कह दिलक। तो आसाम में इरकन बहुत जगह आदमी सब रहे ना, जिस बागान है, किसुमान जगह बागान नहीं खे, किसुमान नगर शहर लाली रहे ना, आदिवासी रहेन। तो दुलाल मान की उस सब के का जनगोष्ठी बोल के नामाकरण कही, ओके हमें के बातक लगी स्पष्टीकरण हमार का जिन চাহ বাগানত কাম কৰা লোকসকল আদিবাসী চাহ শ্ৰমিক হয়। আদিবাসী চাহ শ্ৰমিক ক'বলৈ লাজ লাগে নে টান লাগে? কৰম পূজা হয়, কৰম গীত হয়, কৰম নৃত্য হয়, তাক আপোনালোকে আজিকালি ঝুমৰ নৃত্য বনাই দিলে। আদিবাসীসকলক আপোনালোকে চাহ জনগোষ্ঠী বনাই দিলে। অসমীয়া ভাষাৰ শব্দৰ অৰ্থ বুজি নাপায় নেকি? জন মানে মানুহ, চাহ মানে গছ। কেলে মানুহক বুৰ্বক বনাই আছে আপোনালোকে? জন্ম হোৱাৰ দিনাৰ পৰাই যেতিয়া মই ডাঙৰ দীঘল হৈছোঁ, তেতিয়াই আমি চাহ জনগোষ্ঠী বুলিয়েই জানো। কিন্তু এতিয়া কালি পৰহি ল'ৰাবিলাকে চাহ আদিবাসী, আদিবাসী ৰাওৰমান আদিবাসী বুলি কেৰেলা। আৰে, চাহ বাগান ক্ষেত্ৰত জন্ম হয় নেকি? আমি চাহ জনগোষ্ঠী যদি কয়, বেছি শোভা পায় মোৰ ক্ষেত্ৰত। মোৰ একদম চাহ জনগোষ্ঠী, চাহ জনগোষ্ঠীৰ আদিবাসীটো আদিবাসী। অসমৰ কাৰণে, অসমত আমি চাহ জনগোষ্ঠী। কোনোবাই কওক বা নকওক নাজানো, দুলাল মানকি এনে মানে এইবিলাক কথা। Indigenous people of India, indigenous people of Assam. हमें भारतवर्ष के खिलंजी आदमी लगी, हमें विश्व के खिलंजी आदमी लगी। हमार भाषा है, संस्कृति है, बुरंजी है और एक दूसरे से आदान प्रदान करे हमार सादरी भाषा है। तो हमारे मन कार को महा सबको के जोहार। मैं जूलियस एक बार फिर से आज के ए रिएक्शन वीडियो में अपने मन के स्वागत करा तो दोस्त मान, भाई मान, जिरकुम ने कि अपने मान जाना, पिछला 24 तारीख, यानी कि फरवरी 24 तारीख 2025 में गुवाहाटी के सरुसजाई स्टेडियम में बहुत ही सुंदर एक प्रोग्राम आयोजन कराए हो रहे हमने के आदिवासी समाज के एक ट्रेडिशनल डांस झुमुर के लेके, ठीक है ना? और ओकर खातिर आज जो झुमुर डांस के देश विदेश के आदमी मान देखलाई, तो ओकर खातिर खूबे मन आनंदित है। लेकिन ओकर माঝে में এখন খুবই बात मान निकला थे आरो जे हमने आदिवासी मान चाह जनजाति है कि या फिर आदिवासी है कि, ठीक है ना? तो आज के এই रिएक्शन वीडियो में हमने ए विषयটাকে लेके हमने बातचीत करबोय और केटा मन वीडियो क्लिप्स मन देखबोय और अपन मतामत सब दिबोय। तो चला दोस्तन भाई मान, आज के এই रिएक्शन वीडियोটাকে हमने चालू करबोय। চাহ জনগোষ্ঠী চিঞৰি ফুৰাসকলক মোৰ পোনপটীয়া প্ৰশ্ন, চাহ গছ হয়নে জন হয়? ইয়াৰ উত্তৰ দিয়ক। অসমত চাহ গছ আছে আৰু চাহ বাগান আছে। চাহ বাগানত কাম কৰা লোকসকল আদিবাসী চাহ শ্ৰমিক হয়। আদিবাসী চাহ শ্ৰমিক ক'বলৈ লাজ লাগে নে টান লাগে? আৰু আদিবাসীসকলৰ কুৰুক ভাষাত কৰম পূজা, কৰম গীত, কৰম নৃত্য হয়। অসমীয়াত যেনেকৈ বিহু গীত, বিহু নৃত্য হয়, ঠিক তেনেদৰেই কৰম পূজা হয়, কৰম গীত হয়, কৰম নৃত্য হয়। তাক আপোনালোকে আজিকালি ঝুমৰ নৃত্য বনাই দিলে। আদিবাসীসকলক আপোনালোকে চাহ জনগোষ্ঠী বনাই দিলে। এইটো বৰ আচৰিত কথা। অসমীয়া ভাষাৰ শব্দৰ অৰ্থ বুজি নাপায় নেকি? জন মানে মানুহ, চাহ মানে গছ। প্ৰশ্নৰ উত্তৰ পাম বুলি মই আশা কৰিছোঁ। কেলে মানুহক বুৰ্বক বনাই আছে আপোনালোকে? तो दोस्त मन, भाई मान, যেরকম নাকি আপনি মান শুনলা যে ও আদমিটা কাহাতে অ্যাকচুয়ালি ও আদমিটাকে খুবই মানে কেইটামান ভাইরাল মানে स्पीच मान आहे और ओकर स्टेटमेंट सब आहे, अच्छा लागला देखे खातिर और बहुत कुछ जाने के लिए भी मिलेला, ठीक है ना? लेकिन बात तो इतना लागे, सोचे के लगे बात लगे जे हमनी के जाति अलग है, के मुंडा लागे, के सावताल लगे, के माझी लगे ने, तो उनको हमने के जात माना है, हमने के जाति माना है, ठीक है ना? तो हमनी आज आसाम में आही बोल के हमनी चाह जनजाति हो गई नहीं? बात तो सोचे के लोग बात लगे। इकर ऊपर में अपने मान के कार आया है, एक बार कमेंट सेक्शन में जरूर बताबा, ठीक है ना? चला आगे सुन भाई। हमनी के माननीय दुलाल मान की डांगरिया भी এই विषय में किबा बात कर रहे पिछला बछर, तो हेटाके मैं और एक बार लगा देथो, काहे कि हमनी बातचीत करे के लगी ना এই विषय में। चला। আমি অসমত আমিতো আদিবাসী হয়েই, আমি ভাৰতবৰ্ষৰ। কিন্তু আমি অসমত আমি চাহ জনগোষ্ঠী হিচাপে আহিছোঁ। কাৰণ আজি মই জন্ম হোৱা, আজি মোৰ প্ৰায় 60 বছৰ হ'ব। জন্ম হোৱাৰ দিনাৰ পৰাই যেতিয়া মই ডাঙৰ দীঘল হৈছোঁ, তেতিয়াই আমি চাহ জনগোষ্ঠী বুলিয়েই জানো। কিন্তু এতিয়া কালি পৰহি ল'ৰাবিলাকে চাহ আদিবাসী, আদিবাসী, ৰাউৰমান আদিবাসী বুলি কৰিলা। আৰে, আদিবাসী তো আমাৰ লাগেই আৰু ভাৰতবৰ্ষৰ আদিবাসী। কিন্তু এই যে অসমত চাহ বাগিচা গঢ়াৰ কাৰণে আমাৰ ৰাঁচীৰ পৰা, বিভিন্ন দেশ বিদেশৰ পৰা আমাক ইয়াতে আনিছিল আৰু আমি চাহ বাগিচা কৰি আজি ওখ সোণৰ অসম হ'ল আৰু আমি চাহ বাগিচাৰে মানুহ। মানুহে কয়, চাহ বাগান সে তোৰ জন্ম হয় নেকি? চাহ বাগানৰ পৰা জন্ম নাই হোৱা, চাহ বাগিচা আমি গঢ়িছোঁ। গতিকে আমি চাহ জনগোষ্ঠী যদি কয়, বেছি শোভা পায় মোৰ ক্ষেত্ৰত, মোৰ কাৰণে। আমিতো আদিবাসী। এতিয়া লগাই দিছে চাহ জনগোষ্ঠী আদিবাসী মেন, এইটো হ'বই নোৱাৰে। একদম চাহ জনগোষ্ঠী চাহ জনগোষ্ঠীৰ, আদিবাসীতো আদিবাসী। আমি সৰ্ব ভাৰতবৰ্ষৰ আমি এজন আদিবাসী মানুহ আমি। কিন্তু অসমৰ কাৰণে, অসমত আমি চাহ জনগোষ্ঠী। কোনোবাই কওক বা নকওক নাজানো, দুলাল মানকি নেমানে এইবিলাক কথা। तो अपने मन का कहाला এই স্টেটমেন্টটাকে, ঠিক है না? মোর দিকে সে যদি মই মোর বাতটাকে কাহাব, তো মই থোড়া সহমত নাই হো हमने के माननीय पद्मश्री दुलाल मानकी डांगरिया के जोनटा बात सब बोला थे, मैं उतना सहमत नहीं हो। काहे कि जाति के लेके पहचान होला हमने के नहीं। तो एखाने চা বাগান में हमने काम करिला, तो আইজ हमने চা জনজাতি তো হই নাই যাবই, ठीक है ना? काहे कि बहुत এরকম आदिवासी मान है जे मान चा बागान में काम नहीं करे ना, उमान बेलेगे रहे ना, गांव में रहे ना, तो उमान भी ओहे चा जनजाति काहे लावाय ना का? ही একটা প্রশ্ন আবেলা। তো दोस्त मन, भाई मन, अपने मन के मतामत सब देवा, ठीक है ना? अपने मन माननीय दुलाल मानकी साहब के जो स्टेटमेंट है, उटा में अपने मन कितना सहमत है, प्लीज बताबा, ठीक है ना? तो चला और केटामान वीडियो मान देख लेबै, काहे कि बहुत বিতর্কিত সাবজেক্ট লাগে এটা। और मोर हिसाब से हमनी के अपन একটা आइडेंटिटी है, हमनी के अपन कल्चर है ने, हमनी के प्रथा है, रीति नीति बहुत कुछ है। तो ओ हिसाब से हमनी के, ओ हिसाब से हमनी के माने पहचान होवेला, ना कि हमनी चा जनजाति बोल के। देखा, सबकर अपन अपन राय है, सबकर अपन अपन सोच है। तो अपने मन अपना मन राय देबा, मैं अपन सोच रखो ना। सबको अपन अपन सोच रखे के आजादी है। तो अपने मन का कहाला, ये विषय में जरूर बताबा, ठीक है ना? तो चला और केटा मन वीडियो मन देख लेबे। थोड़ा उगला थोड़ा बातचीत करे के लगी ने, तो चला और केटा मन वीडियो देख लेबे। বাহিৰা আদমি সবকে, আসাম के आदिवासी सबके तो চাহ জনগোষ্ঠী কৈ দিলাক। তো আসাম में এরকম বহুত জায়গা আদমি সবে রাহে না, जिस বাগান আহে, কিছুমান জায়গা বাগান नहीं खे, কিছুমান নগর শহর লালি রাহে না, आदिवासी रहेन। तो दुलाल मान की उस सबके का जनगोष्ठी बोल के नामाकरण कही, ओके हमें के बातक लगी। बात तो स्पष्टीकरण। सही लगे। हमार का Indigenous people of India, Indigenous people of Assam। हमें भारतवर्ष के খিলঞ্জীয়া आदमी लगी, हमें विश्व के খিলঞ্জীয়া आदमी लगी। हमार भाषा है, संस्कृति है, बुरंजी है और एक दूसरे से आदान प्रदान करे हमार सादरी भाषा है। তো দোস্ত মান, ভাই মান, এটাই বেশি লাগে हमनी के आज के रिएक्शन वीडियो के हमनी असम में रहल जितना भी आदिवासी माना ही, हमनी का चा जनजाति है कि या फिर हमनी उड़िया लगी, मुंडा लगी, माची लगी, सावताल लगी बा का है? कि काहे कि आज हमनी के असम में हमनी के कास्ट सर्टिफिकेट में भी टी गार्डन और एक्स टी गार्डन बोल के ही हमने के परिचय होएला। तो ये बात में अपने मन कितना सहमत है, अपना मतामत सब देबा और बताबा, ठीक है ना? और ये विषय सब में हमने के चर्चा करे बहुत ही जरूरी है, काहे कि हमने के पहचान, हमने के आइडेंटिटी हेराते जाते, तो इके हमने के बरकरार रखे लगी, ठीक है ना? तो चला दोस्त मन, भाई मान, आज के এই रिएक्शन वीडियो हमने हिया रखा थी। फिर मिलबो और एक नতুन रिएक्शन वीडियो के लेके। सेकंड तक ले अपने मन के ख्याल रखबा। Bye bye and take care.